सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के लद्दाख के गलवान घाटी में शहीद कर्नल बी संतोष बाबू के मरणोपरांत देल गेल महावीर चक्र। बिहार में 8वां चरण के पंचायत चुनाव आज 36 जिला के 55 प्रखंड में हो रहा है। कुल 822 पंचायत के 11,527 मतदान केंद्र पर 66,55,233 मतदाता करतन अपन मत के प्रयोग। बिहार के पूर्व सांसद कीर्ति आजाद आउ पवन वर्मा तृणमूल कांग्रेस में शामिल हो गए। चारा घोटाला के एगो मामला में लालू यादव कोर्ट में पेश होलन। उत्तर प्रदेश में अखिलेश यादव के सपा और जयंत चौधरी के रालोद के बीच गठबंधन तय हो गए। बिहार के सभे प्रखंड में एगो एडवांस लाइफ सपोर्ट एम्बुलेंस खरीदल जाए। बिहार, तेलंगाना और सिक्किम के दे रहल है बिजली। धार्मिक न्यास के 30,000 एकड़ जमीन के राष्ट्रीय संपत्ति जल्दी घोषित कयल जाए। गया चतरा रेल लाइन के सर्वे शुरू कर देवल गेल। गया से परसावा तक 10 किलोमीटर के सर्वे पूरा भी हो गेल। पटना में सीडीपीओ ज्योति कुमार के आवास पर निगरानी छापा मारल, जेकरा में 36 लाख से बेसी के संपत्ति के पता चलल। खड़गपुर जमुई मुख्य मार्ग पर नजरी गांव भी एगो ट्रक टेम्पू से टकरा गए, जेकरा में 4 आदमी के मौत हो गए। लोग ट्रक में आग लगा दिलक। अमेरिकी संसद पर हमला के जांच तेज कर देवल गेल। बुल्गारिया में एगो बस दुर्घटना में 22 गो लइकन समेत 45 आदमी के मौत के है खबर। दक्षिण कोरिया के पूर्व तानाशाह चुन do Hwang के 90 बच्छर के उम्र में होयल देहांत। फ्रांस के प्रधानमंत्री जीन कास्टेक्स के कोरोना संक्रमित पावल गलन है। नक्सली बंद के बीच आज गया जिला के नक्सल प्रभावित प्रखंड इमामगंज और डुमरिया में हो रहा है पंचायत चुनाव। बंदी के ई जगह पर व्यापक असर देखल गेल है। दुकान दौरी के साथे गाड़ी छकड़ा भी इमामगंज डुमरिया में बंद है। 20 दिसंबर से मिनी पितृपक्ष गया जी में शुरू हुए। ई पितृपक्ष में 2.5 लाख पिंडदानी के आवे के उम्मीद जतावल जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच पहल का टेस्ट मैच कल से खेलल जाए। एकरा से पहले भारत के के एल राहुल चोट के चलते टीम से बाहर हो गए है। वनडे रैंकिंग में बिहार के महिला क्रिकेटर मिताली राज तीसरका नंबर पर हत, तब झूलन गोस्वामी नंबर 2 पर हत। श्रीलंका के खिलाफ वेस्ट इंडीज फॉलो ऑन बचौलक और इंडोनेशिया ओपन के पहला दौर में भारत के लक्ष्य सेन और पारू पल्लवी कश्यप हार गलन। जहां तक मौसम के सवाल है, ठंड धीरे धीरे बढ़ रहा है। ठंड से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और हाँ, उम्र जो 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।